खतम हो गे, तैं नइ सुनत हस का? चल। ए सेठ जी। हैं? सेठ जी, हैं? मोला 5 किलो शक्कर, हैं? 5 किलो गहूं, हैं? अउ 2 लीटर माटी तेल चाही। सेठ जी, मोला ये चाहिए, मोला वो चाहिए। अरे, अतेक बड़े लाइन लगे हे, तोला दिखत नइ हे? चल, लाइन में लग। ये लाइन वाली नो हे बाबू। त कोन हे बेटा? ये हा हमर रिश्तेदार हे। चुप बे साले, हमर सात पीढ़ी के खानदान म अइसे सकल सूरत के टूरी नइ हे। आय? फिर ये कहाँ से तोर रिश्तेदार हो गे बे? मोर कहे के मतलब ये रहिस हे बाबू, हैं? कि मोर होने वाली रिश्तेदार हे। अच्छा, अच्छा, अच्छा बेटा, तो राखी बंधा के बहिनी बनाबे रे। बाबू, एकर से राखी तो मोर सारा मन बंधाही ना। मैं तो एकर संग सात फेरा लुहूं अउ तोर बहू बनाहूं। चुप बे साले, हैं? अइसन लड़की जेकर खानदान के पता नइ हे, तैं ओला मोर बहू बनाबे रे? हो। चुप बे साले, मार मार के तोर हाथ गोड़ ला टोरहूं अउ तोला घर ले हकालहूं। अउ तैं का खड़े होके टकर टकर देखत हस? माटी तेल खतम हो गे, चल जा यहाँ ले। तोला का चाहिए? 5 किलो गहूं। चंपा, अरे चंपा कली, रुक ना मोर रानी। अई काय मोर रेमटा? तोला माटी तेल चाही ना? मिल जाही। शक्कर, गहूं, तेल सब मिल जाही। मंझनिया 1 बजे के बाद आबे। अई, तैं मोला 1 बजे काबर बुलात हस? अरे 1 बजे ना, हाँ? मोर कंजूस, मक्खी चूस, दलिद्दर, वो खसवाहा कुकुर असन बाप दुकान म नइ रहय। ओ। खाना बोजे ला जाय रहिथे। ओकर जाय के बाद आबे, तोला सब मिल जाही। फेर तोर बाबू ह तो कहिथे, सबो सामान ह सिरा गे हे। अरे तैं नइ जानस, सब सामान हवे, गहूं, तेल, शक्कर सब हवे, घर में रखाय हे। तैं आबे नहीं, मैं तोला देत जाहूं, वो भी फ्री में। अच्छा, हो। तैं मोला फ्री में देबे? ओकर बाद तोर का इरादा हे? कहीं नहीं, सांझ के ना बियारा म आ जाबे। अई, तैं मोला सांझ कुन बियारा म बलात हस, उहाँ बला के कहीं अनसन काम तो नइ करबे ना? नहीं, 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 नहीं करंव, दाई किरिया। त का फायदा? मैं जात हूँ। चंपा, अरे चंपा कली, अरे रुक ना मोर रानी। मैं तोला अभी ले नइ समझ पात हंव। 2 साल ले मोला झुलात हस।